झिलमिल वो, झिलमिल वो, बारे हौं दिया तोर नाव के। हे शीतला दाई मोर गाँव के। मनिहारी ले लो, टिकली फुंदरी चूरी चाकी, नथनी कान के बाला, आवा न या ले लो वो, आगे मनिहारी वाला। तोर चरण म कर्मा माता, दिन रात नवावंव माथा, तोर जय होवय वो, भक्तिन दाई कर्मा मैया जय होवय तोर। बहुत सारा जलनखोरी, कुछ बाहरी हवा भी मोर साथ लगिस हे। मैं 3, 4, 5, 6 साल ब्रेक भी करे हौं और फिर अभी मैं अभी साल भर से फिर एक्टिव हो गया हूँ। और मतलब ऐसे मतलब जय जोहार, आप मन के स्वागत हे हमर कार्यक्रम जय जोहार मा। मैं हूँ आप मन के साथ लेखिका सिन्हा। आज हमर मन संग मौजूद हेबे संतोष चंदा थापा जी, जेन ह छत्तीसगढ़ी कलाकार हरे अउ सिंगर घलो हरे, अउ एखर गाना मन के संख्या 3000 हेबे। तो स्वागत हे आप मन के थापा जी। जय जोहार। आप मन मोला सबले पहले ये बताओ, आप मन कहाँ के रहइया हरो? मैं ह तो छत्तीसगढ़ के हौं और हमर पुरखा मन कटक भुवनेश्वर के हे। कटक भुवनेश्वर ये कहाँ आथे? ये उड़ीसा। अच्छा, आप मन प्रॉपर उड़ीसा के हरो? हाँ, उड़ीसा के हौं और हमर चार पीढ़ी छत्तीसगढ़ के हे, मतलब चार पीढ़ी कट गए हे, मतलब। अच्छा, चार पीढ़ी हो गए, मतलब हमर हाँ। त आप मन ह छत्तीसगढ़ी में गायकी और फिल्म में काम करना कब ले शुरू करे हो? मैं ह कम से कम 15 साल की उम्र से चालू करे हौं। त शुरुआत कैसे होइस? पहला फिल्म, पहला गाना का रहिस आप मन के? नहीं, पहली जे समय ऑर्केस्ट्रा के जमाना रहिस हे, उस समय नाचा, लोकगीत, वो सब चलय। जब मैं छोटे रहेंव, अपन पढ़ाई वढ़ाई करत रहेंव, ओकर बाद फिर ऑर्केस्ट्रा में, मतलब ऑर्केस्ट्रा के बहुत शौकीन ही रहेंव मैं, और टीवी वगैरह देखना, तो मन में भी रहय कि भाई मैं गायक भी बनौं और एक्टर भी बनौं। त पहला ब्रेक आप मन ला कहाँ ले मिलिस हे? नहीं, ऐसे ब्रेक तो मोला आसानी से नहीं मिलिस हे। पहली मैं सीखे हौं, पहली मैं तैयारी, मतलब जाके ऑर्केस्ट्रा में जाके देखा हौं कैसे ओमन प्रैक्टिस करथे, पढ़ाई करत करत तो जा जा के मैं देखे हौं। फिर ओकर बाद फिर मैं जा जा के, हमर गुरु जी हे जो रायपुर संगीत समिति पीतम उस्ताद भाई जी हे, आज स्वर्गीय हे, आज हमर बीच में नहीं हे। तो ओकर से मतलब जा जा के, मतलब जाके वहाँ देखना, प्रैक्टिस ला सुनना, तो ऐसे टाइप के मन में होइस हे कि मैं भी गायक बनहूँ। त आप मन छत्तीसगढ़ी फिल्म मन में घलो काम करे हो, त पहला फिल्म आप मन ला कैसे मिलिस? नहीं, ऐसे नहीं है, वो वहाँ भी थोड़ा सा ऐसे है कि आसानी से नहीं मिलिस मोला। पहली वीडियो फिल्म बनय, दूरदर्शन में भी शूटिंग वूटिंग चलय, तो वहाँ भी मैं बीच बीच में काकरो साथ जाऊँ। और वो समय वीडियो फिल्म बनय, जैसे छइयां भुइयां के पहली, तो हमर एक संगीतकार भाई रहिस हे, वो संगीत उंगीत देवय, रियाज भाई करके हे। और वो समय इसी टाइप के, मतलब वीडियो के जमाना से मैं ये लाइन में जुड़े हूँ। त जैसे कि बोले जाथे, आप मन पहला फिल्म कौन सा करे हो, पहला गाना कौन सा रहिस आप मन के? ऐसे तो मोला पहला गाना छत्तीसगढ़ी में पहली जब वो गुलशन कुमार जी ना कैसेट के माध्यम से ट्रैक बनाए, कैसेट बनाए, तो जब कैसेट बनाए तो ओमा अभी तो जेला हमन बोलते हैं कैरेको, तो बहुत पहली कैरेको के कैसेट में आए, छोटे कैसेट में आए, तो ओमा हिंदी गाना के वो छत्तीसगढ़ी वर्जन करके मोला नवदुर्गा स्टूडियो में ये लाल रंग करके छत्तीसगढ़ी में वर्जन में मैं गाए रहेंव। ये मैं पहला मोर चांस रहिस हे। एक बार गा के बताहू हमन ला। ये लाल रंग कब मोला छोड़ही गा, ये लाल रंग कब मोला छोड़ही गा। ऐसे टाइप की मोर शुरुआत होए रहिस हे। तो जैसे कि आप मन बतात हो, उड़ीसा के रहने वाले हो, भाषा की कोई दिक्कत आइस हे आप मन ला कि शुरू से आप मन सीखे हो? नहीं, नहीं, भाषा के कोई दिक्कत नहीं आइस हे, क्योंकि मैं शुरू से, हमर तीन चार पीढ़ी टोटल रेलवे कर्मचारी, हमर बाबूजी, दादा, परदादा, सबो झन रेलवे कर्मचारी रहिस हे। और हमन रेलवे क्वार्टर में सबो झन, हर समाज के मन एक साथ रहत रहेन, तो सब चीज अपन सीखेन भाई, मतलब सुन सुन के। हाँ, कोई प्रॉब्लम नहीं आइस हे हमन ला। तो जैसे कि आप मन बतात हो, आप मन के पूरा परिवार ह गवर्नमेंट फैमिली से बिलोंग करत रहिस हवे। हाँ। अउ आप मन ह फिल्मी करियर चुने हो, तो ओमा ओमन कोई ऑब्जेक्शन नहीं करिस हवे कोनो तरह के? नहीं, करे रहिस हे। वो तो हर आदमी, हर माँ बाप के इच्छा रहिथे, "भाई, तैं ये कर, वो कर, काम धंधा कर, गाना बजाना छोड़।" तो पहली का रहिस हे कि गाना बजाना में अतका वो सब स्कोप नहीं रहिस हे, लेकिन अभी बन गए हे, स्कोप बन गए हे। हाँ। त ओ टाइम में काफ़ी सारा आप मन ला दिक्कत घलो होए रहिस होही, फैमिली के मतलब विरुद्ध जाना बोलथे ना, वैसने टाइप के? हाँ, बहुत, बहुत, बहुत रहिस हे। लेकिन का है, मैं तो जुनूनी रहे हूँ ना शुरू से, और मैं जुनूनी रहे के चक्कर में बहुत सारा चीज़ ला पाए भी हूँ। मतलब कलाकार, मतलब ऐसे होथे कि कलाकार ला वो गॉड गिफ्ट होथे। कोई भी कलाकार, मैं हर कलाकार ला बोलहूँ कि वो गॉड गिफ्ट होथे। कोई आम इंसान कलाकार नहीं बन सके। वो ऊपर से, ऊपर वाला ओला देथे, जब भी वो नीचे जाके कलाकार बनथे। त आप मन ला ओ टाइम में कैसन समस्या होइस हवे? घर वाले मन का बोलिस हवे? मना त करिस होही, एकदम ज़्यादा ही मना करिस होही? नहीं, नहीं, बिल्कुल मना करे। मैं 1 बजे, कभी-कभी तो स्कूल नहीं जाऊँ, छुट्टी मार दूँ, तो टाकीज में पहली इंटरवल होए, वहाँ घुस जाऊँ, वहाँ कई जगह मार भी खाए हूँ, प्रभात टाकीज में। हाँ, तो ऐसे मतलब संघर्ष कर करके, मतलब पिक्चर देखना रहिस हे, गाना सुनना रहिस हे, बचपन से लगन रहिस हे कि भाई मोला कुछ बनना है। तो ऐसे टाइप के तो सब चीज़ ला मतलब, ओकर बाद फिर रात में नाचा उचा होए, दुर्गा के समय, गणेश के समय, तो भी रात में जग के घर में मार खाओ। तो वो तो सब होत रहिथे, सब कलाकार के जीवन में सब आथे कुछ ना कुछ। लेकिन मोला ना, मतलब कोई आसानी से कोई कलाकारी नहीं मिलिस हे, बहुत संघर्ष करके मैं कलाकार बने हूँ। तो आप मन पूरा फोकस एक तरह से अपन गायकी और कलाकारी में यह करे रहे हो, मतलब ध्यान केंद्रित करे हो। जी। तब पढ़ाई वगैरह आप मन के कैसे बीतिस? पढ़ाई मैं ज़्यादा नहीं कर पाया हूँ, तो टोटल कलाकारी में मोर मन नहीं रहिस हे, तो टोटल में फिर वही सब ऑर्केस्ट्रा वगैरह में जाना, रात के जगना, नाचा देखना, मतलब पिक्चर देखना, है नी। तो और घर के रेलवे के कर्मचारी में रहिस हे बाबूजी, और सब रहिस हे, कुछ परेशानी नहीं रहिस हे कोई, जैसे बहुत सब परेशानी होथे, मोला तो नहीं होइस हे, क्योंकि मैं रेलवे कर्मचारी के लइका रहे हूँ और कुछ बनना है, तो मोर भाई मन भी रहिस हे, सब ओमन काम करत रहिस हे, तो मोला बहुत सपोर्ट मिलिस हे घर से। त आप मन एक तरह से बचपन से ही शुरुआत कर चुके हो, फिर भी आप मन ला मैं जानना चाहूँ कि आप मन ला लगभग कतना साल हो गए? मोला कम से कम 30 साल हो गए हैं। 30 साल। 30 साल, 30 साल। इतना साल तक के आप मन अपन आवाज़ ला मेंटेन रखे हो, का कुछ करथो एखर बर? नहीं, एकर बर तो देखो, ये लाइन ऐसे है कि ये थोड़ा सा, बहुत सारा ऐसे चीज़ है कि कई झन शराब के लाइन में घुस जाथे, कोई रियाज नहीं करथे तो आवाज़ खराब हो जाथे। तो मोर साथ ये तो थोड़ा होइस हे, थोड़ा तकलीफ, थोड़ा बहुत सारा जलनखोरी, कुछ बाहरी हवा भी मोर साथ लगिस हे। मैं 3, 4, 5, 6 साल ब्रेक भी करे हूँ, और फिर अभी मैं अभी साल भर से फिर एक्टिव हो गया हूँ। और मतलब ऐसे मतलब संघर्ष कर करके अभी तक करत हूँ। आप मन लगभग कतना टाइम के गैप ले हो? नहीं, 5-6 साल अभी गैप ले हूँ। थोड़ा सा संगत में एती उती भटक भी रहे हूँ, भटक गए रहे हूँ मैं एती उती थोड़ा सा। अब आजकल जानता हूँ, आजकल संगत में सब आदमी भटक जाथे, तो अच्छा अच्छा घर के लइका मन भी भटक जाथे। जी, वो तो हेबेच। हाँ। अउ आप मन मोला ये बताओ, आप मन जसगीत बर फेमस हो खास करके। जी। छत्तीसगढ़ में आप मन के जसगीत गायक के नाम से चलथे। जी। त हम मन ला थोड़ा सा जसगीत सुना दो। जी, ऐसे जसगीत तो मेरे बहुत है, और ऐसे मोला जसगीत में संजय देवांगन जी चांस दिस हे, ओकर बाद मोला जसगीत अनूप दास महंत जी है, मुकुंद साहू जी है, तारा गुरु जी है, जहीर उस्ताद जी है, ऐसे बहुत झन संगीतकार, गीतकार मन मोला चांस दिस हे। तो मैं सुनात हूँ आप मन ला बढ़िया से एक जसगीत जो बहुत फेमस है मोर, और ओकर नाम से मोला मतलब पहचान मिले है। सुंदरानी वीडियो वर्ल्ड से निकले रहिस हे, 25 साल वहाँ भी मैं जुड़ के काम करे हूँ। तो वो वहाँ तो बहुत सारा मोर गीत है, तो वहाँ के सुपर डुपर एक जैसे बोला जाए, वो गीत ला मैं आप ला सुनाता हूँ। जी। झिलमिल वो, झिलमिल वो, बारे हौं दिया तोर नाम के। हे शीतला दाई मोर गाँव के। झिलमिल वो, झिलमिल वो, बारे हौं दिया तोर नाम के। हे शीतला दाई मोर गाँव के। हो, हो, हो। त आप मन मोला ये भी बताओ कि आप मन गायकी के अलावा अउ का-का चीज करे म इंटरेस्टेड हो? नहीं, अभी तो मोर काम चलत हे। तो पहली मैं मतलब गायकी के साथ-साथ, जैसे जस गीत के जमाना रहिस हे ना, तो मैं उस समय कॉन्सेप्ट बनाना, स्क्रिप्ट, मतलब कॉन्सेप्ट जो होथे ना, जैसे अपन जैसे गाना रिकॉर्ड होथे, ओकर बाद फिर अपन कैसे टाइप के शूटिंग करवाना है। उस समय 90s में बहुत चले, सीडी के जमाना आ गे रहिस हे, तो उस समय बहुत मतलब कॉन्सेप्ट बनाना, शूटिंग करवाना, तो उस समय मैं ये सब करे हूँ। तो धीरे-धीरे, धीरे-धीरे फिल्म के जमाना भी आ गे, तो फिर भाई मैं तो फिर वो सब चीज़ तो करेच हूँ, तो फिल्म लाइन में भी घुस गया हूँ, इसी टाइप के मतलब। त मैं ये पूछत हूँ, आप मन खाना वाना बनाना या अउ काहीं करे में कुछ इंटरेस्टेड हो, जैसे चित्रकारी वगैरह अउ काहीं कुछ? नहीं, अउ कला के क्षेत्र बोलत बचपन में चित्रकारी वगैरह करत रहे हूँ। हाँ, लेकिन मोला ना ज़्यादा सिर्फ कलाकारी के शौक है। हाँ, तो काफ़ी समय मैं 30-35 आवाज़ में ऑर्केस्ट्रा लाइन में जब रहे हूँ ना, तो मोला जो भी गाना आए रायपुर संगीत समिति में, तो मोला ही गवाए, क्योंकि मैं आवाज़ बदल-बदल के मिमिक्री स्टाइल से गाऊँ। तो कम से कम 30 आवाज़ में मैं गा चुके हूँ, मतलब हिंदी गाना मन ला, जैसे किशोर कुमार के गीत है, हुडलिंग वाला गीत है, रफ़ी साहब के गीत है, आर.डी. बर्मन जी के गीत है। तो ऐसे मतलब ना मिमिक्री स्टाइल के बहुत सारा काम मैं, उटपुटांग काम, अभी भी मोर सब यूट्यूब में देख लो कि बहुत उटपुटांग टाइप के करत रहिथौं, कुछ नया। त आप मन छत्तीसगढ़ी के अलावा अउ कोनो भाषा में गाना गाए हो? हाँ, मैं उड़िया गीत भी गाए हूँ, क्योंकि मैं उड़ीसा के हूँ, तो मैं ज़्यादा नहीं गाए हूँ, लेकिन मैं टोटल छत्तीसगढ़ के रहवइया, छत्तीसगढ़ी मोर भाखा, और छत्तीसगढ़ी में ही कुछ करना है करके मैं अपन समाज के गीत ला नहीं गाए हूँ। लेकिन मैं पहला गायक हूँ जो साहू समाज बर कर्मा माता के गीत गाए हूँ, और मैं सतनामी समाज बर बहुत अच्छा अच्छा पंथी गीत गाए हूँ। अभी जो सरकार बने हैं हमर, का बोलथे, जो आदिवासी समाज, ओकर बर भी गाए हूँ। और लोकगीत, अच्छा अच्छा लोकगीत मोर अभी यूट्यूब में चलथे बढ़िया। और एक मोर गीत है जो बहुत ज़्यादा अभी पॉपुलर है, 15 साल पहले गाए रहे हूँ, लेकिन वो मैं सुनाना चाहूँ आप मन ला, जो आप मन सुन सकत हो। जी, बिल्कुल। हाँ, बहुत मनिहारी वाला करके। तो वो गीत भी मोला बहुत पॉपुलर करिस हे। मैं गाँव-गाँव कहीं जात हूँ, तो सब झन बोलथे, "भैया, वो मनिहारी वाला आथे," करके। मनिहारी ले लो, टिकली फुंदरी चूरी चाकी, नथनी कान के बाला, आवा नया ले लो वो, आगे मनिहारी वाला, आवा नया ले लो वो, आगे मनिहारी वाला। टिकली फुंदरी चूरी चाकी, नथनी कान के बाला, आवा नया ले लो वो, आगे मनिहारी वाला, मनिहारी ले लो। महू ला याद आगे मनिहारी जाए के। जी, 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 बहुत पॉपुलर है और बहुत मतलब प्यार मिलथे वो गीत से। हाँ, ये गाना ज्यादातर गांव मन में बहुत ज्यादा पसंद करे जाथे। बहुत, बहुत, ये इकलौता गाना बने हे। ये भी होथे कि मनिहारी वाले मन आथे तो यही गाना ज्यादा जी, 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 हाँ, इकलौता गाना है, मतलब अउ भी बनाइस हे, लेकिन ये गाना अतका पॉपुलर है कि मोर जीवन के मतलब बहुत बेस्ट है। ओकर बाद फिर मैं, मतलब मैं बताया ना कि आप, मतलब कि मैं कुछ ना कुछ नया करे मैं सोचता हूँ, तो फिर हमर गुरुजी अनूप दास महंत जी बोलिस हे, "यार, साहू समाज बर भी एक गीत बना, मतलब एक कैसेट बनाना है।" और आशीर्वाद रहिस हे मोहन सुंदरानी जी के, लखो भैया के। तो मन, तो हम सर्च करे हन कि नहीं भाई, बनाना तो है, समाज के बारे में जानकारी भी चाहिए, गीत के बारे में, तो सब चीज़। तो फिर हमन 6 महीना तक बिल्कुल जानकारी ले हन। और ये जो ट्रैक रहिस हे, राकेश तिवारी जी के ट्रैक रहिस हे, जो करे भगत वाला जबलपुर वाला राकेश तिवारी जी के, तो मोला वो समय में जुड़े रहे हूँ, अभी भी जुड़े हूँ सुंदरानी जी से। तो वो बोलिस हे, "मैं आप ला, ये ट्रैक में आप ला बनाना है।" तो वो गीत मैं आप ला सुनाना चाहत हूँ, जो प्रथम मोर साहू समाज के गीत है, वो समय बहुत चले और अभी भी चलथे, और वो साहू समाज में भी मोला बहुत चिन्हथे। वो आठ गीत बढ़िया मैं पूरा गाए रहे हूँ, ओमा तारा गुरु जी, अनूप दास महंत जी लिखे रहिस हे, और ये गीत भी सुनात हूँ, आप ला याद आ जाही। जी। तोर चरण म कर्मा माता, दिन रात नवावंव माथा, तोर जय होवय वो, भक्तिन दाई कर्मा मैया जय होवय तोर, तोर जय होवय वो। भक्तिन दाई कर्मा मैया जय होवय तोर। तोर चरण म कर्मा माता, दिन रात नवावंव माथा, तोर जय होवय वो। भक्तिन दाई कर्मा मैया जय होवय तोर। जी, बहुत सुंदर गाए हो आप मन ह। धन्यवाद। त एखरे साथ अब हमन विदा लेथन आप मन ले। बहुत सुंदर लगिस हेबे आप मन ले मिल के, बहुत अच्छा लगिस हेबे। आप मन बहुत सुंदर सुंदर गाना घलो गवाए हो, सुनाए हो हमन ला, हमन ला बहुत अच्छा लगिस हेबे। अब फिर विदा लेथन। अब अगला कड़ी में मिलबो नवा कलाकार ले। अभी मिले हन हमन संतोष थापा जी ले। अब फिर मिलबो नया कलाकार ले नया कार्यक्रम में। तब तक बर धन्यवाद। जय जोहार।